Bălवा
देवाचो पूत मनीस जाला सोडवून दाराक हाडचोंक सरी इमानुवेल तिणें दिला
सर्गी वैभवासो कुडी आत्म्या संगीतिका जेजू घेता नोकर आंजा संगी स्वागत दिवन मोगासो मायेक आपल्या शिरसाणार तो बसयता आमची माता खरी वर्त्या मोगमाय पासान जेजूच्या मेटांनी आमकां ती चलयता आपल्या गोपान आमकां भुरग्यांक मोगान घेवन सरकार राजाक शाबितायेन व्हरून